पश्चिम बंगाल के बीरभूम जिले के मल्लारपुर थाना क्षेत्र अंतर्गत कोट गांव में शुक्रवार सुबह बड़ी संख्या में जिंदा बम बरामद होने से पूरे इलाके में सनसनी फैल गई है। बांस झाड़ी के पास एक के बाद एक रखे गए बमों को देखकर स्थानीय लोगों में भय और दहशत का माहौल बन गया है। स्थानीय सूत्रों के अनुसार कोट गांव के चांदेर मैदान के पास तालाब किनारे स्थित एक बांस झाड़ी के पास ग्रामीणों ने कई ताजा बम पड़े हुए देखे। घटना की जानकारी मिलते ही इलाके में अफरा तफरी मच गई और तुरंत उसकी सूचना मल्लारपुर पुलिस स्टेशन को दी गई है। सूचना मिलने के बाद भारी पुलिस बल के साथ टीम मौके पर पहुंची और सुरक्षा के मद्देनजर से पूरे इलाके को घेर लिया है। पुलिस सूत्रों के मुताबिक घटनास्थल से करीब 31 जिंदा बम बरामद किए गए हैं। তৃণমূলের হারমাত বাহিনীরা 2021 সালে তৃণমূল ক্ষমতায় আসার পরে বিজেপি করার অপরাধে আমার বাবা জাকির হোসেনকে ওরা খুন করে। আমাদের ফ্যামিলির উপর আমরা বিজেপি করি বলে তৃণমূলের হারমাত বাহিনীরা বারবার অ্যাটাক করেছে, বারবার খুন করার পরিকল্পনা করেছে। 21 সালের সেই কেসটা আমার কামরাঘাটের বাড়ি ভাঙচুর করে, বোম মারে, দোকান লুটপাট করে। মুখ্যমন্ত্রীর কথা মতো সেই কেসগুলো এখন চালু হচ্ছে। আমার যে 2021 সালে যে আমি অভিযোগ করি থানায়, সেই কেসটা হয়নি, এখন সেই কেসটা চালু হয়েছে। পুলিশ এসে সেই আসামিগুলোর বাড়ি রেড করছে, আসামিগুলোকে তাড়া করছে। তাদের বাড়িতে বোম ছিল তৃণমূলের হারমাত বাহিনীদের ঘরে, এবং অভিযুক্ত যারা আছে তাদের বাড়িতে, তারা পুলিশের ভয়ে সেই বোমগুলো মাঠে ফেলে চলে আসছে।